दाऊ दीपक चंद्राकर जी के बाद ये मंच से मैं करे बर जांव। पूरा राग अनुराग परिवार ल जेकर आशीर्वाद मिलिस, सम्माननीय बड़े भैया हेमलाल कौशल जी, जेकर दाऊ दीपक चंद्राकर जी के आशीर्वाद के साथ आज अग्रणी राग अनुराग परिवार के आनंद आप ओकरे आशीर्वाद के साथ लेवत हव। साथ ही साथ भैया नवीन देशमुख जी, नरेश यादव जी, श्री युवराज भैया जी, ये तमाम हमर माई मुड़ी मन ला आज दाऊ दीपक चंद्राकर जी के आशीर्वाद भली भांति मिले हे। और आज अइसन सांस्कृतिक यात्रा के बीच म चंद्राकर जी के हमर बीच नहीं रहना पूरा छत्तीसगढ़ कला जगत के लिए एक अपूरणीय क्षति है। हम पूरा राग अनुराग परिवार दाऊ दीपक चंद्राकर जी ला ये मंच के माध्यम ले हम श्रद्धांजलि अर्पित करत हन। एक वो होथे जे देश के सीमा म रक्षा करत करत अपन प्राण के आहुति दे देथे, अउ एक ये कलाकार आय जे पूरा जिंदगी भर कला संस्कृति ला आगू बढ़ावत, बढ़ावत, बढ़ावत अपन प्राण के आहुति दे देथे, येला भी शहादत माने जाथे। कवि मन लिखथे भैया कि वो धन्य है बलिदान जिसे आता है, इन्हीं के गीतों को पूरा जगत गाता है। किया सहयोग जिसने बारी बारी, छिटकाई जिन्होंने कला की चिंगारी, और संवारने चले छत्तीसगढ़ की माटी को, लिए बिना अपने जीवन का मोल। ऐ कलम, आज उनकी जय बोल, आज उनकी जय बोल। पूरे राग अनुराग परिवार की ओर से श्रद्धांजलि अर्पित। एक जयकारा मैं लगाने जा रहा हूं। पूरा राग अनुराग परिवार श्रद्धांजलि पुष्प अर्पित करते हुए आप जयकारा लगाएंगे। दाऊ दीपक चंद्राकर अमर रहे। सब्बो झन के मुंह ले निकलना चाहिए। अउ हमर दर्शक दीर्घा मन ला तको लोक रंग अर्जुंदा के नाम ला सब झन सुने हो, अउ पूरा लोक रंग अर्जुंदा आज छत्तीसगढ़ ही नहीं, पूरा विश्व विख्यात टीम आय। ये लोक रंग अर्जुंदा ला वो मुकाम में पहुंचइया, छत्तीसगढ़ ला विदेश में जनवइया माननीय स्वर्गीय दाऊ दीपक चंद्राकर जी ला एक बार अमर के नारा लगान। दाऊ दीपक चंद्राकर अमर रहे, दाऊ दीपक चंद्राकर अमर रहे। बहुत बहुत धन्यवाद होय। और दाऊ दीपक चंद्राकर जी के आशीर्वाद पूरा जन्म जन्म तक हम कलाकार ऊपर बने रहे, यही आशीर्वाद के साथ, यही भाव के साथ पूरा परिवार के डहर ले श्रद्धांजलि समर्पित है। और चलो फिर हम राग अनुराग परिवार के हम आनंद ले बर जाबो। तैं आबे गोरी वो, नदिया के तीर आमा छावा। मैं आहूँ, आहूँ रे, नदिया के तीर आमा छावा। तैं आबे गोरी वो, नदिया के तीर आमा छावा। मैं आहूँ, आहूँ रे, मोर मयारू राजा, नदिया के तीर आमा छावा। तैं आबे गोरी वो, नदिया के तीर आमा छावा। मैं आहूँ, आहूँ रे, मोर मयारू राजा, नदिया के तीर आमा छावा। तैं आबे गोरी वो। चलो दाऊ जी ला सत सत नमन करत हन। आज हम और आप अइसन क्षति ला हम नहीं भुला पान, जेकर आशीर्वाद पूरा राग अनुराग ऊपर बने रहे, पूरा छत्तीसगढ़ के कला जगत मन ऊपर बने रहे। यही भाव के साथ दाऊ दीपक चंद्राकर जी ला हम सत सत नमन करन, ये मंच के माध्यम से हम श्रद्धांजलि अर्पित करत हन। और यही भाव के साथ पुनः आप जम्मो झन के बीच मा, पूरा कलाकार मन के बीच पुनः आप ला लिए चलथन छत्तीसगढ़ के सांस्कृतिक यात्रा, राग अनुराग परिवार के वो मान सम्मान और राग अनुराग परिवार जे मर्यादा ला आपके बीच में लेकर के आवत हे, वो गांव के गंगा, वो गांव के संस्कृति, गांव के मान और गांव के स्वाभिमान ला आप जम्मो झन के बीच में